बाबू आपको देखी आम केमी कौन दुकान में बसते आज देखो गचरे गोबर दौरान केते माने प्रकृति प्रति केते भल पाइबा आपण आज देखो सत्यवान शिखु आज सत्यवान ठार प्रकृति प्रति भल पाइबा आ गोबर प्रति केते भल पाइबा गोमाता गोबर जान दौरान देखो गचरे देकी गछटू बढ़ेबे आपण घर जो गोबर अच्छी आप गछ मूल दिंतु है देखो केते परिश्रम कर देखो केते प्रकृति प्रति भल पाइबा आज आप सत्यवान ठार शिखे प्रकृति प्रति केते भल पाइबा अच्छी टे कह कि प्रकृति विषय एक्चुअली मु गछ को बहुत छोट बड़ू भल पाउली एबे गोटे देखिली गछ हमर फूल शीत दिन अवश्य कम फूल फुटे अच्छा हम जानिछु किंतु आकु जिंस कला परे हम भाबुछु फूलटा इंप्रूव करी बोली फुटियो बोली अच्छा आ किंतु गछ प्रेमी हम बहुत छोट बड़ू ही थिली छोट बड़ थिले आज्ञा धन्यवाद आप देखुले सत्य बाबू केमी कथा गछ